लतीफ़ नौन यापू प्रोग्राम सां मां वीना श्रृंगी अव्हां जी ख़िदमत में हाज़िर आहियां। पखनि जी प्रीत माड़ियुनि सी न मटिया, असांजो विरसो असांजी सुञाणप। अॼु टी कड़ीअ में भगवंती नावाणी जे आवाज़ में हिन फनकारा खे ट्रिब्यूट पेश कंदे संदसी आवाज़ में मुंहिंजी मारूड़नि जी ओ का ॻाल्हियूं का लात मारूड़े जी ख़िदमत में कलाम पेश कंदसि। सजण ऐं साण कंहिं अणा से विसरे भगवंती नावाणीअ सिंधी संगीत जी जेका ख़िदमत कई तंहिंखे असीं विसारे नथा सघूं। संदसि आवाज़ में मिठास दिलनि खे छुहंदड़ पुरकशिश। ऑल इंडिया रेडियो जे परॾेही नशा जे इंटरव्यू दौरान मूंसां गुफ़्तगू कंदे मूंखे चयो मुंहिंजी अमड़ हिकिड़ो कलाम दर्दीली आवाज़ में ॻाईंदी हुई। ॾिनी का माउ सुरनि जी पींघी मंझलोली अला। राग जी राणी सिंधी संगीत जी कोयल भगवंती नावाणीअ यकदम रद्दमल पेश कंदे चयो, वीना ॿोल लिखी ॾे, मां ज़रूरु रिकॉर्ड कंदसि। संदसि ज़िंदगीअ अॻिते हली वफ़ा न कई। असांजो विरसो असांजी सुञाणप में भगवंती नावाणी खे ट्रिब्यूट पेश कंदे संदसी आवाज़ में यादगार कलाम ऐं प्रोग्राम सां ठहकंदड़ के तस्वीरूं बि हिन में शामिल कयूं आहिनि। ऐं ईंदड़ प्रोग्राम ताईं मां वीना श्रृंगी अव्हां खां इजाज़त वठी रही आहियां। साथ सलामत। हिकु तरफ़ सिंधी छोकिरियूं जेको आहे टिक लॻाईंदियूं हुयूं त ॿिए तरफ़ जेके आहिनि मुस्लिम औरतूं जेके हूंदियूं हुयूं भेनर, उहे वरी झूमर पाईंदियूं। खाॿे पासे ईअं वॾी जेका आहे सा हेॾो वॾो जेको आहे गौरो उहो झूमर पाईंदियूं। बुज़ुर्ग मार भेनर वरी ॾंद खोटण जे लाइ टूथपिक सोन जी ठाराए करे कारे धागे में ॻिचीअ में उहे पाईंदियूं हुयूं। सोन में वरी हिकिड़ो पथर ईंदो हो, दिलि पाक चवंदा हुआ उनखे, त भई दिलि जी धड़कन थिए थी ऐं इहो पथर पाइण सां उहा दिलि जी धड़कन जेका हार्ट ट्रबल उहा घटि थींदी, त सोन में मढ़ाए करे दिलि पाक उहे पाईंदियूं हुयूं। या वरी ॿारनि खे नज़र या डिजे खां बचाइण जे लाइ जेको आहे सो कपिड़े जे में या जेको आहे सोन चांदीअ में तावीज़ मुस्लिम वारा पाईंदा हुआ ऐं रक्षा श्लोकनि सां जेके आहिनि से माइर भेनर पंहिंजे नंढड़नि ॿारनि खे पाईंदियूं डेजे वग़ैरह जे लाइ। पोइ उहे सोन में हुजनि या चांदीअ में, अहिड़े तरीक़े सां सिंधी माइर भेनर पेरनि में गुजर पाज़े बि पाईंदियूं हुयूं, के ॻरियूं हूंदियूं हुयूं ऐं छेर जेका आहे सा असां जीअं गीतनि में बि ईंदो आहे छेर चिमकाईंदे उहो जेको आहे उहो बि चांदीअ जो मुर विच में हो, जेको वेस वॻनि लिबासनि जो अहम हिसो रहे। शादियुनि मुरादियुनि ते जेके आहिनि गुजर ते उन्हनि लाॾा बि ठाहिया पेरनि में पाइण जे लाइ, या झूमर जेका हणंदियूं हुयूं त उन्हनि ते उन्हनि ख़ासि करे लाॾा ठाहिया। ॿिए तरफ़ आर जे बर्थ वारा जेके आहिनि रुमाल जेके आहिनि से उहे ठाहींदियूं हुयूं रंग बिरंगी धागनि सां, ऐं उन्हनि में चारो तरफ़ जेके आहिनि से मोती लटकाए करे ऐं मिठाई जो थाल या सुको मेवो वग़ैरह सेणनि सॼणनि खे मोकिलण जे लाइ उन सां ढके करे रेशमी रुमाल सां उहे मोकिलींदियूं। उन ते त उन्हनि लाॾो बि ठाहियो रेशमी रुमाल सां ढके ढके। अहिड़े तरीक़े सां पेरनि जी आङुरियुनि में चांदी ऐं सोना छला पहिरण जो बि रवाजु हो। असां सिंधी बर्थ ऐं हुनरनि जो बि ज़िक्र कंदासीं। जदीद दौर में इहे बर्थ ऐं हुनर बेहद पसंदि कया था वञनि, चाहे झंडी हाला जो कमु हुजे, खटुनि जे पावनि ते डिज़ाइन हुजे, या पलंगनि ते या वरी पींघा हुजनि, हुरमिचे जो बर्थ हुजे, कायनि जो कमु हुजे, रिलियूं हुजनि, बर्थ भरियल हुरमिचे जूं चादरूं ऐं विहाणनि जूं छऊं बि जेके आहिनि त घणेई जेके आहिनि मोर कढंदियूं हुयूं, गुल, अहिड़े तरीक़े सां अलॻि अलॻि डिज़ाइन जेके आहिनि से उहे चादरुनि ते छउनि ते टेबल कवर वग़ैरह ठाहे करे घर में जेको आहे या मशीन जो कवर थियो, रेडियो जो कवर थियो, इहे जेके आहिनि से
भेनर पाण ठाहे करे डिज़ाइन ते विझंदियूं। सिंध जूं भेनर महिनत कश ऐं वक़्त सां पाण में उन्हनि बदिलाव पवंदो। इन करे इकनॉमिकल सेल्फ सफिशेंट सिंधी औरत रही आहे। आगाटी वक़्त में सिंधी भेनर कमकार लाइ जॾहिं वांदियूं थींदियूं हुयूं त पाण में वेही कचहरियूं कंदियूं हुयूं। टुकड़ी खणे उन में भर्थ जो सामान हूंदो हो, रंग बिरंगी धागा वग़ैरह, पोइ उहे भर्थ भरींदियूं हुयूं। कायनि जूं टोपियूं सिंधी माए भेनर भरींदियूं हुयूं। ज़री जूं धागनि सां जहिड़ो जहिड़ो हूंदो, ईद जे मौक़े ते उहे विकिणंदियूं हुयूं त काफ़ी पैसा घर वेठे कमाए वठंदियूं। उन्हनि जो मक़सदु हो त असां पाण खे पाण भरो सेल्फ सफिशेंट रहूं, कंहिंजे अॻियां ॾुखे वक़्त में जेको आहे हथु न टंगणो पए। त इहा जेका आहे सा सिंधी औरत जी वॾी ख़ूबी रही। असांजो विरसो असांजी सुञाणप आहे, जंहिं ते असांखे नाज़ आहे। अचो त पंहिंजे विरसे जी वारसी कयूं सदाईं गॾु। मुझे मारुन जी ओ कंगाल काला, मुझे सांगन जी ओ कंगाल काला। पल पल फिरन जी, पल पल फिरन जी, पल पल फिरन जी, पल पल फिरन जी। वाई अथम वातरे मुझे मारुन जी ओ कंगाल काला, मुझे सांगन जी ओ कंगाल काला। पल पल फिरन जी, पल पल फिरन जी, पल पल फिरन जी, पल पल फिरन जी। वाई अथम वातरे मुझे मारुन जी ओ कंगाल काला, मुझे सांगन जी ओ कंगाल काला। जिनखां जुदा कयो किस्मतन डोरिया, अला किस्मतन डोरिया। जिनखां जुदा कयो किस्मतन डोरिया, तिन जी लॻल आ जिय में कझोरी, तिन जी लॻल आ जिय में कझोरी। डुखंदे कटे ॾींहो, डुखंदे कटे ॾींहो, डुखंदे कटे ॾींहो, डुखंदे कटे ॾींहो। रुअंदे कटे थी रात रे मुझे मारुन जी ओ कंगाल काला, मुझे सांगन जी ओ कंगाल काला। पल पल फिरन जी, पल पल फिरन जी, पल पल फिरन जी, पल पल फिरन जी। वाई हथ में वातरे मुझे मारुन जी ओ कंगाल काला, मुझे सांगन जी ओ कंगाल काला। जिया जिया हुते मीहो ककरन वसायो, अला ककरन वसायो। जिया जिया हुते मीहो ककरन वसायो, तिया तिया हुते नीर नेरन टिमायो,
अखड़िन जी हीअ बरसात रे मुंहिंजे मारने जी ओ कंगाल ओ कालार मुंहिंजे सांगने जी ओ कंगाल ओ कालार पल पल